इतना प्रबल है ये। जैसे एक व्यक्ति घर त्याग कर चला गया। दो बच्चे थे, पत्नी थी, वैराग्य हो गया, जंगल में रहने लगा। उनके गुरुदेव ने जहाँ से उसने उपदेश लिया, वो भी से गुरुजी थे, उनको पता था कि कदे यो चेला वापस ना भाग जा, तेरी सेवा ना करे बुढ़ापे में। इसलिए वो क्या करते थे कि उस लड़के, उस व्यक्ति को अपने चेला बना करके कान कून पाड़ के जो भी व्यवस्था करते थे, तो उसको एक स्थान पे फिक्स रखा करदे कि इस डेरे तै बाहर ना चला जा कहीं, ये फिर वापस घर की याद ना आ जाए इसको। 12 वर्ष तक वो व्यक्ति वैराग लेकर जो गया था, गुरुजी के आदेश अनुसार एक आश्रम में एक स्थान पर रहा, उससे बाहर नहीं गया। 12 वर्ष के बाद उसके गुरुदेव ने कहा, जा भई भिक्षा मांग ल्या। अब वो लेके थैला आटा मांगण वाला चल पड़ा। एक घर में जाकर उसने कहा, माई भिक्षा देना। तो वो बहन भिक्षा लेकर, आटा लेकर बाहर आई। एक लड़के को गोदी में ले रखा था, एक लड़का उसका दामन पकड़कर साथ साथ आ रहा था, माँ माँ कर रहा था। अब वो बाबा जी 12 वर्ष से घर छोड़कर गया हुआ था, तो उसके एकदम वो मन में फेर आगी बात। उसने सोचा कि तेरे भी छोटे छोटे बालक थे और जिस बच्चों का बाप ना हो, वो कैसे पलेंगे? अब ये बहन है, इसके दो बच्चे हैं, इनका पति ना हो तो कित तै खुआवे प्यावे इनको? तो उसके मन में आ गई या बात कि तू तो बड़ा कसाई रै, और तेरे की जुल्म कर दिया तूने तो, छोटे छोटे बच्चां ने छोड़ के आ गया। वा बेचारी दुखी हो रही होगी, क्या हाल होगा तेरे बच्चां का। इस विचार को करके उसने घर चालण की सोची। घर एक बार देख आऊं। घर चालण की सोची कि चल मैं अपने घर चालता हूँ। 10-20 कदम गया था, इतने मन में आगी, अरे 12 साल हो लिए, पीछा छूट रहा है, तू क्यों दुख, क्यों बात बिगाड़े है? लोग तेरी हांसी करेंगे, क्या कहेंगे तेरे को? न्यू सोच के फिर वापस आश्रम की तरफ चल पड़ा। थोड़ी देर चला था, फिर मन में आगी कि एक काम कर लेता हूँ, दूर ते देख आऊंगा, किसी के पहचान में थोड़ा ही आता हूँ, यूं देख लूंगा वो किस प्रकार जी रहे हैं या कोई मजदूरी कर रहे हैं किसी की। ये विचार करके वो फिर घर की तरफ चल पड़ा। फिर जाकर के मन में कुछ देर दूर चला था, उसके फिर मन में आगी, रे गुरु जी के कहेंगे, तन्ने तो काम बिगाड़ दिया, 12 साल की तपस्या तेरी भंग होती है। फिर वापस आश्रम की तरफ चल पड़ा। 10-20 कदम वापस आया था, फिर मन में आगी, अरे एक बार देखण में के बिजली पड़े है, के तप भंग हो है, तो फिर आ जाऊंगा गुरु जी के पास। आखिर में मन ने उसको दबा लिया और ये निर्णय ले लिया कि मैं गुप्त रूप से ये देख कर आऊंगा, खेतों में चला जाऊंगा, गांव में नहीं जाऊं, क्योंकि वो किसान थे, किसान था, तो उसने अपने खेत का पता था कि खेत में अगर वह जवान हो गए होंगे तो खेत में काम करने आ रहे होंगे। क्यों, 12 साल में तो बच्चा 5-4 वर्ष का तो भी 16-17 वर्ष का हो जाता है। कहने का भाव ये है कि वो बाबा जी दाढ़ी बढ़ा रखी, सिर के केस बड़े बड़े, एक बाबा के रूप में वो अपने खेतों की तरफ चल पड़ा। खेतों में उसकी पत्नी और उसका छोटा भाई अपने अपने खेतों में काम करें थे। उसके छोटे भाई ने देखा, उसने उसकी चाल को और खेतों की तरफ आते हुई धुन को विचार करके अपनी भाभी से कहा कि ये जो आदमी आ रहा है, ये मेरा भाई है। उसकी बाबा जी की पत्नी कहन लगी कि क्यों अब मजाक कर रहे हो? इब की आवाज, 12 वर्ष हो गए, उसने घर की याद नहीं आई, अब कैसे आएगा? वो कहन लगा, मैं पक्का कह रहा हूं कि ये मेरा भाई है, उसकी चाल बता रही है। फिर वह बोली, आ भी, उसकी पत्नी कहने लगी कि वो आ भी गया तो यहाँ रुके नहीं, इसका फायदा के? तो उसका देवर, यानी देवर कहण लग्या कि रोक तो मैं दूंगा, एक थोड़ी सी मेरी बात का सहयोग दे दे, इसको राख तो मैं लूंगा यहाँ पे। वा बोली, जो तू कहेगा मैं उसी तरह तैयार हूँ, बता के करना। वो कहण लगा कि ये तुम्हारे खेत में जो शीशम है, शीशम का वृक्ष है, ये आपके खेत में है 2 फुट, और मैं इसने काटूंगा, ऐसे काटने लग जाऊंगा, न्यू को ये जोर जोर से ऊंची आवाज में कहूंगा कि ये मेरा खेत में है, मैंने पैमाइश करवा रखी है, और ये हमारा वृक्ष है, मैं इसने काटूंगा, अपनी दरवाजे की जोड़ी बनवाऊंगा, और आप इसका विरोध करना। देखते हैं जब बात बन जाता है। अब वो लेके कुहाड़िया जो हल के साथ रखा करते हैं, उससे उस वृक्ष को काटने लग गया। और वो जोर जोर से न्यू कहने लगी कि आपको शर्म नहीं आती, हैं? हमारे खेत में देख लो, 2 फुट के अंदर ये हमारे खेत में है और आप अपना कह रहे हो इस वृक्ष को। जब उसने, बाबा जी ने देख्या कि यो के झगड़ा हो रहा है, भाई मेरा है, पत्नी मेरी है, ये किस बात पर झगड़ रहे हैं, उसने फसल के अंदर छुप के बैठ गया, देखना चाहा, विचार सुनने चाहिए, झगड़ा किस बात पे इनका। वो फसल में छुप के, जवार बाजरे बो रखे थे, बैठ के सुणन लाग गया उनकी कहाणी, के कहाणी है, खूब सुणी ध्यान से। वो कह रही थी कि देख, सरेआम हांगा कर रहा है, हमारे साथ जबरदस्ती कर रहा है, हमारे खेत में वृक्ष है, इसको काट रहा है, तो इसलिए काट रहा है ना कि मेरे सिर पर धड़ी नहीं है। आज तेरा भाई होता तो इसका हाथ नहीं लगा सकता था, तू जबरदस्ती करता है हमारे साथ, तने हमारा सारा लूट लिया, हमारे को उभरने नहीं देता। और वो फिर कहता कि मैं तो काटूंगा, न्योए काटूंगा, कर ले के करेगी। तो फिर बाबा जी पै ना देख्या गया, न्यो बोला, रे एकली नहीं है, आ लिया हूं मैं भी। न्यो बोला, एकली मत समझना, मैं भी आ गया हूं, और तू म्हारे वृक्ष ने कैसे काट लेगा? अब वो कहने लगा उसका भाई कि बाबा जी, तू म्हारे बीच में मत आवे, म्हारा घर का मामला है, तू जाता रह, ना तने गड़ दूंगा मैं। न्यो बोला, रे मैं बाबा जी नहीं भाई तेरा, यो खेत आला हूं मैं, इस शीशम आला हूं मैं। न्यो बोला, मेरा भाई तेरे कैसा बोली बूच नहीं था, उसके दाढ़ी थी ना मूछ थी, मैं कैसे मानूं तू भाई है, ना यू गांव माने, कर ले पंचायत। खेत में एक नाई आ रहा था दूसरे किसान के बाल काटने के लिए, उसके पास गया, कहन लगा, भाई नाई के, मैं वो फलाना आदमी हूँ जो बाबा जी बन गया था, और भाई म्हारा तो नाश कर दिया इस भाई ने, तू मेरी दाढ़ी काट दे और ये बाल काट। तो नाई ने कर दिया 2 मिनट में काम उसका, वा दाढ़ी भी काट दी और मुंड भी मुंड दिया। जब आगे खड़ा हो गया, न्यो बोला, देख, अब पिछाण दे कौन हो रही, करूंगा पंचायत। फिर तो कौली भर ली, आइए मेरा भाई, आइए मेरा भाई। भाई गलती होगी, कोई बात ना, ये तेरा खेत रहा अर या तेरी शीशम रही, माफ कर दे मन्ने। पकड़ा दिया हल, अगले भाई, मारिए जोटा एक, मैं काल का लाग रहा हूँ दुखी पा। तो कहने का भाव ये है कि वो परमात्मा कबीर जी कहते हैं कि ये जो सतोगुण है, इसकी इतनी जबरदस्त पावर है कि इसके अधीन ये जीव ना तो संतान छोड़ सकता, ना संपत्ति त्याग सकता। इतनी जबरदस्त इसके अंदर ममता भर दी जाती है, ये जीव के बस की बात नहीं है। और परमात्मा कहते हैं, मन के मारे बन गए बन तज बस्ती मां, कह कबीर मैं क्या करूं ये मन तै माने ना। अब देखो मन, मन कौन है? ये काल है, ये ज्योति निरंजन है। और इसके ज्योति मन के हाथ में ये सब रिमोट है, ब्रह्मा विष्णु महेश का, इनको चलाने का और सभी जीवों का। तो ये तो आपको समझाया कि भगवान विष्णु की जो शक्ति है, भगवान विष्णु का जो सतोगुण है, ये हमारे आपस में ममता बनाए रखता है, जिसके कारण हम एक दूसरे से दूर नहीं हो सकते। गीता के यथार्थ विश्लेषण की जानकारी के लिए पढ़ें पुस्तक गीता तेरा ज्ञान अमृत। सुन रहे थे जगत गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज जी के मंगल प्रवचन। अधिक जानकारी के लिए विजिट कीजिए हमारी वेबसाइट www.jagatgururampalji.org। संत रामपाल जी महाराज जी के शुभ आशीर्वाद से पूरे विश्व भर में 500 से भी ज्यादा नाम दीक्षा केंद्र हैं, जिन पर संत रामपाल जी महाराज जी द्वारा ऑनलाइन निशुल्क नाम दीक्षा दी जा रही है। अपने नजदीकी नाम दीक्षा केंद्र का पता करने के लिए